अरे यार रउआ हमार बात ना समझो, हम रउआ हमार बात नहीं समझते। कहता नहीं कि काहे हो जा हमारा के ले जाके छोड़ा तनी बताइए। बौरा हो आखिर बताओ है संदेह बा कमाई ना तो दू पैसा कैसे टुटराई तो कैसे बाल बच्चा कैसे पाल पोषण काहे जगह पर नहीं रह सकते तरा वो हमारा के लिए आके धो देनी है जी। अच्छा बताओ गांव पे के बाटे एगो माई बूढ़ बिया ओकर हो जाई हम बाहर ना कमाम तो कैसे 2 रुपया रोजी रोटी चली। मतलब भौसयान एगो ननद बड़ी उनका समय के हो सकत रे ननद के बैठाव तनी है पढ़े ले ना तोहरे खातिर न कहतनी। हां चली अब हमरा नु बतिया रे के खराबे लगी जब कहतनी त। अरे तोहरे भाला खातिर हम ये छोड़े तनी की मम्मी दुगो भौजाई बजाई एगो भाई बोलन सब कोई बाटे ये देख रेख होई कोनो दिक्कत परेशानी होता हॉस्पिटल ले जी हम कोई जान मान करी कि ना करी बताई एगो अपन घर रहेला तवन ससुरारी के कहीं माई ना है जा अब भौजाई ना है जा काहे ना है जा जी तुम काहे से कहत बाटे बताई पर जानते ना जब लड़के के शादी बियाह हो जाला नु त माई बाबू का भाई भौजी कोई नहीं के हो सकत। ऐसे मत कह ठीक बा देखिए गिर गया चलो वो तो कबे फोन कैला सके मैं आवत तनी जा अभी ले जब बैठ के राह ताकतनी आई अइबो करी तो कोनो एथी बा भौजाई तो है से अनकर जामल भाई भौजाई के कौन एथी बा कि नियम बा के भौजाई कर सकेले गिर जे भी तब अब तो देखियो त मुंहे न मरी हस ताना तानी करी हस कि हम ना करब तो ऊ कही कि हम ना करब भौजाई के करा के है सके कैसे आ गेल लो खुश रह बनल निहुरा जा लगते भाई खुश रह है ना मम्मी जी हुन हाथा वाली बहुत परेशान भी है अभी चेक कराई के लेके आवत चेक पैदल घिसिया के ले उतर। अरे मम्मी जी रास्ता में टेम्पू है जे गली तक ना आई कहां तक आई। अरे तो जले कहेला कि नइखे हम साधन है जैसे तो हमें जे साधन भेजती स्कूटर भेजी थी बैठा के ले तो पैदल है चलो चलो तो लइका के परेशान कर देले बड़ा चल जीवन भर तहरा नादानिए रह जाई दू लड़का के बाप भइल तबो तहरा दिमाग ना होई कि हाँ कतना नारी के दुख होला ई तो हम लोग का समझ। अरे मम्मी जी दुखावे खातिर न कलहानी की रहुआ बनी त ये समझ बुझले में रहुआ हॉस्पिटल हम कमाएम तबे न 2 पैसा कुछ काम काज। बूढ़ महतारी से नहीं हो आता हमार है एगो बूढ़ महतारी से तू बात बतियले बड़ा करे धरे तहारा जब तहारा महतारी रहते हुए ई जाना तारा की बेटी पतोह के कर होली छोड़ के जाता समझ बा भाई के दम रहुआ जवान कर में लगाव खुल लगाई में ई बात हम अच्छी बात है हम घरे रह हम तो कैसे चली कार चली बबुआ रुपया कमैला से ना होला रुपया तो कतनो कमा ले परिवार बाल बच्चा होई रुपया ले महाराज एकरा हम अपना जानो से बेसी माने एकरा कुछ ना करे हम तो सब कुछ कर ले बाकी तनी बनाल का खियाल का एकरा के देखभाल कइल केनियो गोइबे कनी त तनी दिक्कत होई नो उ सुनबे ना करी उ सुनबे ना करी दिन बाटे रुआ देख बढ़िया तर देख हम कहीं न जाम ठीक ना आ मम्मी जी ऐसे में भाभी और भैया घर ही बन जा दिक्कत का ऊंची में बतावा हमारे के एके बाटे भाई से दिक्कत नहीं के एगो बहिन बिया भाई दिक्कत ना करी हस भौजाई अनकर जामल है स मम्मी जी ऐसा ना कहीं ठीक बा अनकर जामल है जब कि हो तो दू गो महता अरे चली ना बढ़िया समझ ले रहती है ना त बात ना बतिया के कौन चुप नरम चुप रहा बात के तहरा कोनो हमरा जवाबे नहीं के तू जौन बात कहत रह तोहरो बहिनिया के तहर भौजाइया करत होई हस तोहर मौगी करत होई हस ई जाना करे हम कह के जाइम की रोवा भलो 4 जूता मार ले जाबा कि हमर मेहरानू के बढ़िया तर आ तोहर बहिनी है आ मोहतरिया रही तहर भौजाइया करती से त काहे के है जन नैहर में ले। अरे चले ये बात नहीं कौन समझे वाला के तो ना कह देन कि भाई भौजाई कोई के नहीं अपना खातिर कहता नी अपना खातिर तू का कह ठीक बा चलो चल या के हो गेल बताओ है लड़किन के हमरा देख के ओठ मुंह चमकावत ऐसा एगो मुंह टेढ़ करतिया एगो मुंह बिजका के ओठ हेने घुमावतिया मुड़ी बताओ अबे समहरे हम लड़किया के ऐसा देह पर कहाँ छोड़। अरे दुनिया में होला नैहर से ससुरा से बेटी नैहर नु आवेले दुखा सुखा परले हरले यही खातिर नु नैहर ससुर खोजाला काहे खातिर खोजाला बाकी तो समझत नहीं की स अब ओकनी के नैहरवा जैसे भइल होई से करिया स लड़की के हम कैसे संभारे दुखे सुखे हमनी के नैहर में लड़की ढील लेके भाई बाप के सोझा ना आवेली स जन्नी नु नैहर बड़ा निहारा तनी तो नैहर में एक बार वासे सोझा काला पर सुनात नहीं खे नैहर में बहिनी के गुजारा नहीं के भाई थे कहीं ना दिया सब भौजाई तो जइहा सका उहे ने हमरो घरवा के रिश्ता समझे। हां त जान सब बुझते बानी तब का झूठो कहाला कर भेज दे उनकरा का हमरा से ना कि उनकर काम धंधा जन्नी नु
अच्छा हमनिए का से ना जन्मई हनु। अच्छा तारा ठीक बा जवाब पूछ के कहले रही, बस पूछ कर बस कर जवाब पालिए नहीं हो गुल बंद कर उनको ले कहता नहीं करियन ठीक बा ना करबू लो त काहे जल चाहबू कि धियावा के छोड़ द आ भेज द त भेजे भी ना काहे ना ये भेजम, संभाल के काहे ना भेजम जी, काहे ना भेजम, काहे भेजम आ तनी बात कर त करी काहे रहा भेजम? सपरत नहीं के टंगरी हाथ गोड़ नहीं के आ कहत के हये कलम बदरिए थाम ले म। अच्छा हैं? बदरी बारिश बरसात दे बोलो तो पानी काछे ना नु हमरा ई पेट ढीड़ी ले ले बड़ी कि दौरी पानी दे अजी कान हाँ। का सुन ले हां भेज दे घर पे दूर जा। अच्छा सुना लो बदरिया लेखा गरजल लो तड़पल लो बरसल लो जल जानो लो की बैठ गेल बड़ी ढीड़ी ले पानी मांगा का करी जी, का करी जी? केहू कुछ मत करी हम करब देखो तनी कतना बुढ़िया का भास बटुए बोले के हैं? मुंह ता खुला तटे बेटी पर दर्द बटे पतोहिन पर दर्द ना तो तो यान के घर से नाइल बड़ी तने बेटी के अपन जन्मल नु हिया। पतोहियन के आगे उझिया तनी नाइल बड़ी नैहर में पतोहियन के नैहर धियावा के देख के जलन होता कुत्ता गइल बा मन ये दादा कुत्ता एतना दिन गइल बा। एंगने गोर हो जाई त होले खेलाव उ डाई डाई रोई त सुतल ना होई आ ये कुल सुने के देख अच्छा ना तारा नहीं के बल तार नहीं के खिलौले वही बदले न चाहता कि इनको मचो को न खिलाओ धिया के बिलौले के तो खिलैलस के ना खिलस अपन देख ससुर नहीं खे उनकर तब का आए बिना ससुर का बड़ी सबको ससुरा होला हमनी तब के कहे अपने मरल, बाप नहीं महतारी कि खातिर मरल। मरेला अरे महतारी होले महतारी के बेटी खातिर बेटा खातिर सबको खातिर माई के जीव गाई होला गाई होला तो जामल ह जैसे तोर माई के तोरा में दाया बा तोहनी के वही तरी हमरो बा बेटा देख ले कि महतारी का बुढ़ारी में देख तनी ले। कम मशीन चलावना तो बीमार पड़ जीबो नु हां हाँ नती हम मशीन चलाओ तनी एगो हमार बेटी तो हम लोग के भारी भइल बिया नती और आओ तर कहे का त ठीके नु कहतै सब ठीक कहतै सर पतोहियन में ए खत्म भेड़ुआ हो जाला ए भेड़ुआ हो मेहर पोसू भेड़ुआ मत कही हां जन्नी मेहर पोसुआ हो गइल बा भेड़ुआ कहता नहीं हम त जीव के छी भेड़ुआ के जन्मैले कौन भेड़ुआ बेगनी के भेड़ुआ जन्मा देली का कहे नैहर से लेके आले से जन्मा के अरे त ठीके नु बतिया कहतै सच ई बता सोनी माता रे भेड़ुआ कहतिया मान ल कि अच्छा बोल एकर डिलीवरी बा हाँ, हैं हाँ। एजा आइल बिया हाँ। आ कुछ होइए जाई आ मान ल कुछ ऊंच नीच होइए जाई बुढ़दी हम हम का तरह लगाई पैसा पानी से बता तू मान ल 400 रुपए दिहाड़ी कमाता नहीं रो अपना कोई कर जानते बानी तोरा के समारोह के परिवार समारोह हो एगो दूसरा के बोझा अपना कपार पर लिहल ठीक नहीं खे आ जो तो अच्छा तुम्हारा सही बात कर सुना जाई लेके आई रहा पहुना वहाँ तो कहता कि मम्मी हम कमा के हम देबे रहो सब खाली हे में कहिए देले बावन जी जी रही तो कहिए 2 रुपया देले बावन आज हमनी का बातिया तीत लगा टटे आ वे जे कुछ हो जाई ना तो हमनी का बातिया मीठ लगी भैंस हां त कुछ हो की त बूढ़ी के जो ठेल के छोड़ देम के लास्ट मारत रहो तो कहला कि हमरा के भैंसिया दही में दे दी आ कुछ पैसा हम दे दे 10,000 अभी तक रुपया दिलन 10,000 रुपया दिलन कहाँ एगो रुपयो न देला निकाली पैसा कौनो ने एगो रुपयो न हां तो उ जग बचावे के फेरा में बा जे के बिलावे के फेरा में बा हाँ, इनका नहीं खेने बुझात बतिया जाई ठीक कहता हमारा आँख खोल दे ना बबुआ रो हमहू लकई लगाओ खाना उना खा लेही अच्छा कौन लकई लगाई तो भेजी बताओ सब रौरा देखी ओए देई के रौरा देखी अरे तो ये के बेरी ई अकेले बताओले ई ना बताइबे ई बताओ सब तो खिसिया तड़ी से कह देई अच्छा हमनी पछरंग लगा देई और का करब उ ठीक कहता रे ओरी के पानी बड़ेरी पर गिरा दी ये नु ई का पतो पका के चलो गइबे कहिए नो कि पाहुन सब हइसे से बात बा समय खराब बा डाइन भूतिन क दिए साफ सुथरा बात का हम के जिस हमारे लायक नहीं खे हाँ। हां हां ए जे कुल टाइम ठीक बा अच्छा तो ठीक बा जाता नहीं हम कह देबे अब तो काजे ने गोइलन की बात पहले छै ना पहले लइका ससुरे में करावल जाला नहीं में ना करावल जाला ई बात कही ना परिवार के समरिया सना ठीक कहता रे और ओकर बहिनियो ने खिसनु एगो बुढ़िया में अरे केहू रहे चाहे ना रहे मम्मी जी टेंशन का लेता नहीं दिक्कत होता हमनी के से जाइब जा हमनी के हमनी के जाइब जा के इजा मत रख जाइन जो अच्छा। बहुत दिक्कत बा जाई हां ठीक कहता रे जाता नहीं रह जाता नहीं ओकर ले कहे बुचिया के समझावे दे जल्दी जल्दी झाड़ू लगा ले हो जब हमारे काम धंधा करे के बाटे जब हमन ये कि ठीक में बाटे तो का करिए कोई सबर करिए का होई आराम से बैठ रुकी अरे उन्हें ना है नहीं ये बैठो उच खाल पे मत बैठो अजी बानी तो संहारा तनी सहित तनी हमनी का त लइका फइका आराम भइल से से बैठो। तना लोग टांगा सीधा गोड़ सीधा कोई के बैठल जाला चल ना ठीक बाटे कलही भाभी न
कि हम जाता जनगुनी तनी देखत रह हम बढ़िया तरह हां त का करब। तो ई मलामत के देखी जी अब जाता नहीं तो हमनी का काम कर ली कि यहाँ के देखल जाई। ए भाभी ऐसे काहे कहत मलामत बिया कि घर के मलामत सदस्य नहीं कि आपके घरे का परिवार है या हमारा घरे पहुंचा देनी या कुछ होई हवा जाई तो हमन ये के ना दोषी लगाई। ए भाभी जब भगवान के ऊपर मर्जी होई ना तो कुछ भी हो सकत हुए नहीं बेटीवा के अंगने खाली में बोलावत रहनिया तो आप ना पहुंचावत रहनिया आपकी गाड़ी में औकाते ना रहे के बाबे विदाई ना कर। ए महाराज जब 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 अथु हो गए तब विदा कैली कि जब पैसा लगाऊं सो अभी देख लगन हमर गाड़ी के औकात देखे लगनी बताई देखम ना जी जे कहनी है ना। करवावेला जे करवावेला उहे जानेला। रउआ अच्छा, बात देखी, ना बुझम केतना रउआ कम समझा देम बच्चा नहीं हन पर रउआ नु और दिमाग में गोबर भाभी भरा एक महीना रही। के बात बाटे हम जाती बाहर पैसा देखिए, कौड़ी हम दादा, सब विदा करे। अभी सुनी ना मम्मी चुप रही जी या पहिना उहे मर्द ना है उहे नंदो है कि 10,000 रुपया भैंस में कनै खिन देले काया पैसा दे 5,000 मम्मी जी के देले बन ठीक बा जाती तब 10 पैसा दियाला के आ ये भौजी तने लिया के आपन आदमी होके तहनी है से पैसा के इनकार करत तड़ जाया। ए महाराज लेके कर मतलब पैसा करे सब चौदल बन ना चोख ना रही त अपने और घिचे तने दम बात छन छन आठ बार तो चल जाई मर्दा की संग में ए भाभी सुनी हमारे सब बतिन ओकर लत बतियाई ओकर तकलीफ की में करे आ गोली है बेटी हमने का त भाई बाप के सामने इंगने ढीड़ पीट ना देखावल जाई बिना सुनी ना हमारे सब बतियाई रोवा बिना ढेड़ी पेट के बैठ भाई चुप रही हमारा ढीड़ पीट मत देखी जन्नी जाई जाए के बटे तो अब तो लाद देले बनी कपारे पर तो हमनी के देखई के ना बात केहू ने देखी जा ए भाभी जब हमारा सहन शक्ति ना रहे तबे न कहनी के जे चली गई तो सुरक्षित रही देखम जा मारा तो नहीं खे ना। अरे ठीक बा भाभी देखम जाओ करे के ठीक बा गोल लागत खुश रही आ केवनो दिक्कत होई तर वो सब फोन कर पैसा करे टेंशन मत ली भैया के अकाउंट में हम डाल दे जाई मम्मी जी बताई ना बनी जब माई बेटी 5,000 दे ले भाई मम्मी जी के पैसा ठीक ना ठीक बाटे 5,000 रही अस्ति तो ठीक बा जाई ना अब मुंह का लरवावले बानी हंसी खुशी रही ठीक ना मुंह ना लरवावल जाला अब बिना हमारा देखले रहिए न जाला ऐसे जाता नहीं ठीक बा अस्थिर से रहिए भाभी और देखिए जा केवनो प्रकार के टेंशन मत लिया केवनो दिक्कत परेशानी हुई भैया ले फोन को कह दिया आ जाई का गाड़ी घोड़ा छूट जाई गाड़ी घोड़ा भाभी का हंसी खुशी रही नाइटी पहन लई नाइट औरी का हां पहना दम जे कोनो दिक्कत नहीं खे ए के देखा ता नहीं पानी को नहीं कमजोर हो गई पनिया डॉक्टर साहब के बोलवाई के चढ़वा दम जे समय जाई अभी पैसा रुपया नहीं के अभी दिक्कत नहीं के कोनो तो काज के देले भाई बाहर आज ठीक है बेटे जाई जी घर में जाई खटिया पर लेटे के काटा का तू ने मुंह में जाए भौजी तहरा का हम ऐसा ना समझत रहने कि तू ऐसा निकल सकता देखी अपन काम रहता मजबूरी पर गद हो के बाप कहल जाला ठीक ना हमर मजबूरी बाटे मजबूरी नहीं खे डिलीवरी बताओ ऐसे मजबूरी का हो के चाहिए हां तो ठीक है कहा तारू मार दे ओ लाइट नाइट उटी पहन के झाड़ू वाड़ू लगाई ए कुल देह में काम कइल जाला कि आदमी का देह छुटला बढ़िया का तहरा के हम कहें तो के तो छोटकिए बताई हमारा से तो मने मुंह खुलत नहीं खे जब ओकर मुंह खुले तो तू भर मुंह माटी ले लेबू ई का जानतड़ू खेलत नहीं खो हमार लड़की सर्दी आई बे बुझा तटुए लड़की के दवाई बिरो नहीं खाता बहिन जवन कहत या तवन ना तटुए हां ये सब तो लागल बा घर में लटा सारा खैरा बिना आदमी के एथी बोल टोक बनाए का मन करता हो लड़का लेके छोड़ के हम खाना पीना बनाई नु मरद के का बराबर तू अपने में कौनी का सर्दी के दवाई लेवत नहीं के रो बुझात बुखारिया के बिया नहीं रे दादा तो सिर्फ कहता खत्म बा 2 दिन के बाद होई हो एके मेडिकल बटुए मतलब बाजारी में जाई ना चौक पर देखा जे एगो बटुए रबिया पे करे हां जाना कोनो बच्चा नहीं डुप्लीकेट सिर्फ दे दो सना हां बा हॉस्पिटल में तो डुप्लीकेट सिरप पीना कटुए काहे तो छन कर तो बुझाते नहीं खे हां त बहिन बिया नु बहिने के बाल बच्चा अपन बच्चा रही काहे माने बहनिया के ज्यादा मानदान करता तरह नहीं करना हां काले काले क्यों होता टुए झूठो के एगो बहनिया त लोग मुद्दा बना ले बालू की माने बहनिया का करती है जो सच बताऊं सच बा आवा हो आवा हम तो बहुत पौना से थाक बनी कह कि महाराज है बा निकल आवत त क्वेश्चन लेके के मुंह भइल बटू लोग तरह रखे ये सब थोड़ा ना बुझाई के बाल बच्चा क्वेश्चन बावन अपन मन के मौजी करे के बटुए का भी हो के हो बबी बबी के देखी नहीं जी देखी तो कि सटल बड़ी हां हम खा ली मिले आरो बाप अपना बारे बा तो देखी का करी हम
ओकर बात का है रे मुंह में छेद ना रह जाए आयरन पाहुन छोड़े खातिर तो ई कर मतलब अरे तो हम तो सब बात कहबे कनी हम खराब बाटे सब तो कहबे कनी क्या कर कुछ दो हो जाए तो रौ माई भरत रहम जा काम को थारा कई एमे काहे थी भरत रहम जा ना दुए के बाटे चुपचाप लाद के धो देबे के सुता, बाटे सुता, इज्जत सुता। तू अब का भौजी भभकल आवतारू हम इहो भभकल बाड़ी तू भभकले बाड़ू काहे हैं भाग जी तो बहनिया के लेकर रहब का ए त का करियो हम तो बिहात नहीं अरे छुटकी एंगे के जान जी चली हमारा चल के गई बिरत ना। कहिया के चली चल गई ना छोड़ के तो चलिए ना देखल ना बोला ना जा जब सुन आ कहतन कैसे ए भाभी जी तनी ख्याल रखम जा कितना ठलहर के बोला तड़ी बेटी हुआ अरे बोले दादा के अरे बोला तड़ू जा आओ आओ तू ला हाय ला हाय ला रोना ला सुना भौजी कुल त बात ए भौजी पौना 5,000 महीना दिन दी पैसा कहत रहो ना कि आपकी माई के पैसा 5,000 रुपया देखिए जातानी झूठा ओकरा जी से पैसा निकली ओ अली ना भैंसिया वाला तो हमरा घरवा कमला मतवा अपना घरे रखे जा उनका जी से पैसा नहीं निकलत कहनी हां हाँ, तो हम कहनी है कि जा, जा, खिले जा, महीना जा। लागत 5,000 रुपया दो घर खिले जा। बनवावे के बा न तो कुछ हो जाई ऊंच नीच जा। तो फिर मत कहियो तो कहते ना ना हमें महीना लागत 5,000 रुपया भेजब ठीक बा कहला करना ना सुने छुटकी चल बुढ़िया के अस्ताव दे तनी जा बुढ़िया के हाथ जी हमारा हाथ भरे तब भी जाकर ताऊ का कैसे देते कि बुझाइए बुढ़िया के हाथ में अब और का बोली हिया से हिया से खाली हाय काहे मेहर मौग एक माई मेहर मौगना माई मौगनी जन्नी नु हाँ, माई के बात हाँ, आ तू कौन है- सुनत तू है- बाना का- सकी मेहरारू के चलते अपनी माई के कुछ समझत नहीं खन ए भाई तो का करू हम तो फुटल लता नहीं खन जा देखत ए तोरा के कोन दोसर घर एक बहिनिया का ही अपने नु हिया यही से खर्चा लागल त जे पहुंचा दे रहा खाचा के बात नहीं मैंने कहले भल नहीं खे जा त चल चल अभी झुरिया के झटक चलो, घबरात चल काहे बाड़ी पहुंचा द कुछ हो आवाज तो कहत नहीं कि ना हां तारीख से ली हो मान ला से ये चीज बताओ मान लो आ कुछ हो जैते ये ना जिंदगी भर अन ठीक बा तो मान लो कहले भनु बा मान लो ओकरा के बूढ़ी के ना हाथ खदे हाथ हाथ देखो घर से बाहर त ना निकल ना जाई केहू कही लेकिन बूढ़े के ना कहे के चाहिए कि देखे से सन बात बा माई मैंने का करो काहे ना कर हैं जब ई जाय पर राज्य नहीं खे उ ही तो ये जाय पर राज्य नहीं खे ई बिटिवा आवत ना रहली ह उहे हिदा पहुंचैल ह बिटिवा के नाम ना लेत रहली ह रुको ना महीना लागे तो ठोकत नहीं कि 5,000 रुपया तो घर बनावे के बा न तो कुछ हो जाई भूत धलिया जा सब तनी बूढ़ी के हैं बूढ़ी के हैं जा तनी पहले बूढ़ी के कहब करी बात ठीक ना ढेर नौटंकी भइल बा ये कहनी के मेहरारू जात इतना छुछुनर होली सनु एकन सोचली सकी हम ही फैल से रही अरे एगो बहिन आइल बे डिलीवरी होखे के बा का बढ़िया अपन ये सही सलामत ये डिलीवरी होइत रही ये तास मार सके कैसे जल्दी जैसे भागू हम फैल से रही आ हम लोग पकड़ले बैस